नासिन हेडलाइंस वाली ट्वीट है कि आगे कंदासी नाड़े वारे वसी शौकत तरीन प्रेस कॉन्फ्रेंस कंदे रवायत टैक्स कल्चर की हथी वठाण लाइ शुरुआत पार्लियामेंटेरियन का थियण घुर्जे। हुन चयो त मुआशरे जी तरक्की ऐं टैक्स जो अहम किरदार है। जेसी ताईं टैक्स रेवेन्यू गॾु नथो थिए त ओसी ताईं मुल्क तरक्की नथो करे सघे। शौकत तरीन चयो त शिनाख्ती कार्ड ज़रिए मालूम करणो पवंदो त केरु केतिरो कमाए थो। कंहिंखे बि हिरासा न कंदासीं पर टैक्स सभिनी खे अदा करणो पवंदो। आगा कई पिया वाखे नाड़े वारे वसी शौकत तरीन प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त टैक्स कल्चर खे हथी वठण लाइ शुरुआत पार्लियामेंटेरियंस खां थियण घुर्जे। हुन चयो त मुआशरे जी तरक्की ऐं टैक्स जो अहम किरदार है। जेसी ताईं टैक्स रेवेन्यू गॾु नथो थिए ओसी ताईं मुल्क तरक्की नथो करे सघे। शौकत तरीन चयो त शिनाख्ती कार्ड ज़रिए मालूम करणो पवंदो त केरु केतिरो कमाए थो। कंहिंखे बि हिरासा न कंदासीं पर टैक्स सभिनी खे अदा करणो पवंदो। नासिन वाखे ब्रेकिंग न्यूज़ ॾींदासीं। ठठे मां ठठे बरसात तेज़ रफ़्तार कार ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो आहे, जंहिंजे नतीजे में नीगर फौत थी वियो आहे। जेरगढ़ हादसे में फौती नीगर जी सुञाणप प्रीत मरी तौर कई वई आहे। फौती नीगर जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ वासन हवाले कयो वियो। ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ सां शेयर कई पिया। ठठे बरसात तेज़ रफ़्तार कार ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो आहे, जंहिंजे नतीजे में नीगर फौत थी वियो आहे। जेरगढ़ हादसे में फौती नीगर जी सुञाणप प्रीत मरी तौर कई वई। फौती नीगर जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ वासन हवाले कयो वियो। हादसे बाबत ख़बर वासा शेयर कई पिया। ठठे बरसात तेज़ रफ़्तार कार ऐं मोटरसाइकिल में टक्कर थी पियो, जंहिंजे नतीजे में नीगर फौत थी वियो आहे। जेरगढ़ हादसे में फौती नीगर जी सुञाणप प्रीत मरी तौर कई वई। फौती नीगर जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ वासन हवाले कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं। ठठे मां दखी टीवी जे रिपोर्टर रहमतुल्लाह छटोका। जी रहमतुल्लाह, हादसे बाबत वधीक आगाह कजो। बहुत सारे तेज रफ्तार कार जो मोटरसाइकिल में टक्कर थियो आहे, जंहिं नतीजे में जंडू मरी जो रवासी 16 साल नौजवान फरीद मरी थॾे ते फौत थी वियो आहे, जंहिंखे मक़ामी माण्हू रूरल सेंटर झिड़कांदो हुयो, जितां ज़रूरी कार्रवाई कई त लाश खे वासन हवाले कयो। जॾहिं तव्हांखे ॿुधाईंदो न त हादसे वारी हंध ते कार जो टक्कर सबबि कार ड्राइवर समेत कार खणी फरार थी वियो आहे ऐं पुलिस पारां केस दाख़िल करे वधीक कार्रवाई कई रही। जी मेहरबानी रहमतुल्लाह, तफ़सील ॾियण जे लाइ।